मुंहिंजा प्यारा देशवास नमस्कार मन की बात में हिकु दफ़ो ॿीहर तव्हांजी आॼी आहे छवीह नवंबर खे असां कॾहिं बि विसारे कोन था सघूं जो इन्हीअ ॾींहं ते देश ते वधि में वधि वैशी दहशत अंगेज़ हमिलो थियो हो दहशत अंगेज़नि न फ़क़ति मुंबई में पर पूरे मुल्क भर में थरथलो मचाए छॾियो पर इहा भारत जी ताक़त आहे जो, जो न फ़क़ति असां इन्हीअ हमले मां ॿाहिरि अची वियासीं बल्कि पूरी ताक़त सां दहशत खे ख़तमु पिणु करे रहिया आहियूं मुंबई हमले में सभिनी مارجی ویلن खे मां श्रद्धांजली थो ॾियां इन्हीअ हमले में असांजा بہادر जेके शहीद थी विया देश अॼु उन्हनि खे यादि करे रहियो आहे मुंहिंजे کٹا जा भातीओ छवीह नवंबर हिकु ॿिए लिहाज़ खां घणी अहमियत थो रखे साल उणिवीह सौ उणवंजाह में छवीह नवंबर ते भारत जे आइन खे अख़्तियारु कयो वियो मूंखे यादि आहे साल ॿ हज़ार में जॾहिं असीं बाबा साहिब अम्बेडकर जो हिकु सौ पंजवीह जनमु उत्सव

ॿ साल यारहां महीना ऐं अरिड़हं ॾींहं लॻी विया श्री सद्दानंद सिन्हा जी आइनी ग्रुप जो वधि में वधि बुज़ुर्ग मेंबर हो सठि खां बि वधीक मुल्क़नि जे आइन जो अभ्यासु कयो वियो ऐं लंबे बहसु वहसे खां पोइ आइन जे मसौदे खे तयारु कयो वियो ड्राफ्ट खे आख़िरी रूप ॾियण खां अवल इन्हीअ में ॿ हज़ार दुरुस्तू आंदी वियूं साल उणिवीह सौ पंजाह में आइन अमल में हेल ताईं आइन में हिक सौ छह दुरुस्तियूं आंदी वियूं आहिनि वक़्तु हालतुनि ऐं देश जे ज़रूरत खे ॾिसंदे वक़्तु वक़्तु अलॻि अलॻि सरकारुनि दुरुस्तियूं आंदियूं आहिनि पर इहा बदकिस्मती जी ॻाल्हि आहे जो आइन जी पहिरीं दुरुस्ती फ्रीडम ऑफ़ स्पीच ऐं फ्रीडम ऑफ़ एक्सप्रेशन जे हक़नि खे रोकण लाइ आंदी वई आइन में चोएतालीह दुरुस्ती ज़रिए एमरजेंसी दौरानि कयल ग़लतियुनि खे दुरुस्तु कयो वियो दोस्तो इहो पिणु हिमथाईंदड़ आहे त आइन ग्रुप जे कुझु मेम्बरनि खे नामजद कयो वियो जंहिं में पंद्रहं औरतूं हुयूं अहिड़ी हिकु मेंबर हंसा मेहताजी औरतुनि जे हक़नि ऐं इंसाफ़ लाइ बुलंद आवाज़ु उथारियो हो उन दौर में भारत किनि थोरनि मुल्क़नि मां हिकु जिते औरतुनि खे वोट ॾियण जो हक़ु हासिलु हो मुल्क जे अॾावत में जॾहिं सभिनी जो योगदानु हूंदो आहे त देश तरक़ी कंदो आहे मूंखे दिलि जा आहे त आइन खे तयारु कंदड़नि जे दुरांदेशी ते अमल कंदे अज भारत जे पार्लियामैंट नारी शक्ति वंदन अधिनियम तैंखे बहाल कयो आहे नारी शक्ति बंधन अधिनम असांजे रहियती वाइदे जे ताक़त जो मिसालु आहे इहो असांजे तरक़ी कयल भारत जे असांजे वाइदे खे रफ़्तारु ॾियण में ओतिरो ई मददगारु साबित थींदो मुंहिंजे परिवार जा भातीओ देश खे अॾण जी अॻुवाणी जड॒ अवाम पाण मथां हमवार कंदो आहे त दुनिया जी का बि ताक़त मुल्क़ खे अॻिते वधण खां रोके कोन सघंदी आहे अॼु भारत में साफ़ ॾिसण में अची रहियो आहे त घणियूं वॾियूं तब्दीलियूं मुल्क़ जे हिक सौ चालीह करोड़ अवाम ई आणे रही आहे इन जो आमदो मिसाल असां त्योहारनि जे मौसम में ॾिठोसीं गुज़िरियल महीने मूं मन की बात में वोकल फॉर लोकल, लोकल यानी की मक़ामी शयूं ख़रीद करण ते ज़ोर ॾिनो गुज़ियलु कुझु ॾींहनि दौरान ॾियारी भैया दूज ऐं छठ ते मुल्क भर में चारि लख करोड़ रुपियनि खां बि वधीक का जो कारोबारु थियो आहे इन्हीअ अर्से दौरान भारत में तयारु थियल शयुनि ॾांहुं माण्हुनि जो वधि में वधि उत्साह ॾिठो वियो आहे अॼुकल्ह त ॿार पिणु प्रोडक्ट ख़रीद करणु महिल ॾिसंदा आहिनि त इन्हीअ ते मेड इन इंडिया लिखियलु आहे या न एतिरो ई न पर अॼुकल्ह माण्हू ऑनलाइन सामान ख़रीद करणु पिणु कंट्री ऑफ ओरिजिन ॾिसंदा आहिनि साथियो जीअं स्वच्छ भारत अभियान जी कामयाबी संदसि प्रेरणा थी आहे साॻी तरह वोकल फॉर लोकल जी सोभ तरक़ी कयल भारत ऐं ख़ुशहालु भारत खे तयारु करे रही आहे वोकल फॉर लोकल जी कार्यवाही पूरे मुल्क़ जे इकोनॉमी खे ताक़तवर बणाए रही आहे वोकल फॉर लोकल, लोकल, लोकल अभियानु रोज़गार जी गारंटी आहे इन्हीअ सां शहरनि ऐं ॻोठाणनि ॿिन्ही खे बराबरी ते वज मिली रहिया आहिनि इन्हीअ सां मक़ामी शयुनि में वैल्यू एडिशन जी राह तयारु थी रही आहे ऐं जेकॾहिं कॾहिं आलमी इकोनॉमी में नरमी अचे थी त वोकल फॉर लोकल जो मंतर असांजी इकोनॉमी खे बचा मुयसरु कराईंदो दोस्तो भारतीय शयुनि लाइ इहा वीचारधारा को महस त्योहारनि ताईं महदूदु कोन रखणु घुरिजे हाणे शादियुनि जो मौसमु शुरु थी वियो आहे कुझु कारोबारी इदारनि जो अंदाज़ो आहे त शादियुनि जे सीज़न में लॻभॻि पंज लख करोड़ रुपियनि जो वापारु थी सघंदो आहे शादियुनि सां वाबस्ता ख़रीदारी में तव्हां भारत में तयारु थियल शयुनि खे अवलियत ॾींदा ऐं हा जॾहिं शादियुनि जी ॻाल्हि निकिती आहे त हिकु ॻाल्हि लंबे अरिसे खां वठी करे मूंखे तकलीफ़ ॾेई रही आहे जेका मां पंहिंजे कुटुंब सां कोन वंडींदुसि त कंहिं सां वंडींदुसि तव्हां सोचियो अॼुकल्ह कुझु माण्हुनि पारां शादियूं परे में वञी करण जो माहोल हली रहियो आहे छा इहो ज़रूरी आहे जेकॾहिं भारत जे ज़मीन ते भारतियुनि मंझि शादीअ जो जलसो मल्हायो वञे त भारत जो नाणो मुल्क़ जे अंदरि रहंदो मुल्क़ जे माण्हुनि खे तव्हांजे शादीअ में का न का सेवा ॾियण जो मौक़ो अवस मिलंदो नंढा नन्ढा ग़रीब माण्हू पिणु पंहिंजनि ॿारनि खे तव्हांजे शादियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधाईंदा छा तव्हां वोकल फॉर लोकल जे इन मिशन खे अॻिते वधाए सघंदा आहियो छो न असां पंहिंजे शादी मुरादी जा जशन पंहिंजे मुल्क अंदरि कयूं थी सघे थो त पर जहिड़ियूं सहूलियतूं मुल्क़ अंदरि कोन हुजनि पर जेकॾहिं शादी मुरादी जा कार्ज थींदा रहंदा त सहुलतूं पिणु बरपा थी वेंदियूं इहो मुद्दो वॾनि कुटुंबनि सां जुड़ियल आहे मूंखे उमेदु आहे त ता मुंहिंजी तकलीफ़ उन्हनि वॾनि परिवारनि ताईं ज़रूरु पहुचंदी मुंहिंजे कुटुंब जा भातीओ त्योहारनि जे मौसम में हिकु ॿियो वॾो ट्रैंड ॾिसण में अची रहियो आहे हीअ लगातार ॿियो साल आहे जो ॾियारी जे मौक़े ते कैश ते ख़रीदारी करण जो रवाज़ु घटिजी रहियो आहे यानि हाणे वधीक ऐं वधीक माण्हू डिजिटल पेमेंट्स करे रहिया आहिनि इहा रवायत उत्साह वधाईंदड़ आहे तव्हां हिकु ॿियो कमु करे सघंदा आहियो तव्हां मुक़ररु कयो त हिकु महीने अंदरि यू पी आई या वरी ॿिए कंहिं डिजिटल पेमेंट ज़रिए पेमेंट कंदा ऐं कैश सां पेमेंट्स कोन कंदा भारत में डिजीटल इनक़ाब जी सोभ इन्हीअ खे मुम्किनु बणायो आहे हिकु महीने खां पोइ तव्हां पंहिंजो आज़मूदो फ़ोटोन सूदो मूं सां शेयर कंदा मां तव्हां खे एडवांस में पंहिंजियूं शुभकामनाऊं ॾेई रहियो आहियां परिवार जा भाती हो असांजे देश खे हिकु ॿी ख़ुश ख़बरी ॾिनी आहे जंहिंसां असां सभिनी खे फ़खुरु थी रहियो भारतीय इंटेलिजेंस आइडिया इनोवेशन इन में तकनीक के कॉम्बिनेशन से सनन इंटेलेक्चुअल प्रॉपर्टीज में लगातार इजाफो अची रो इे ताकतवर बढ़बो जानी कर खुशी थी, थी, थी। साल बजार बी में भारत के पेटेंट एप्लिकेशन्स में एकटीहें सैकड़ों की वाद दर्ज कई वही है वर्ल्ड इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी ऑर्गेनाइजेशन एक रिपोर्ट पदरी कई है बुझा व्यवे त पैटेंट्स फाइल कंदड़ मुख्य ॾहनि मुल्कनि में कॾहिं बि अहिड़ो रिवाज़ु कोन ॾिठो वियो आहे इन शानदार हासिलात लाइ नौजवान साथियुनि खे वाधायूं थो ॾियां मां नौजवाननि खे भरोसो थो ॾियारियां त देश हर क़दम ते तव्हां सां गॾु सरकार एडमिनिस्ट्रेशन ऐं कानून में जेका तब्दीली आंदी आहे तंहिंसां असांजा नौजवान वॾे उत्साह सां वसी पैमाने इनोवेशन्स में रुधिजी विया आहिनि ॾह साल अॻु जे अंग अखरनि खे ॾिसिजे त अॼु असांजे पैटेंट्स खे ॾह दफ़ा वधीक क़बूलियत मिली रही आहे असां सभिनी खे ॼाण आहे त पैटेंट्स सां नफ़क़ति देश जी इंटलेक्चुअल प्रोपर्टी वधंदी आहे पर इन्हीअ सां नवा वज पिणु पैदा थींदा आहिनि एतिरो ई न पर इन्हीअ सां असांजे स्टार्ट जी, जी ताक़त ऐं कुअत पिणु वधंदी आहे अॼु स्कूलनि में पिणु ॿारनि जे इनोवेशन वीचारधारा खे हथु ॾिनी पई वञे इन जो नतीजो आए, अटल टिंकरिंग लैब अटल इनोवेशन मिशन ए कॉलेजन में इंक्यूबेशन मर्कज़ स्टार्टअप इंडिया अभियान वगैरह ये भारत के नौजवान के ताकत ए भारत के इनोवेटिव पावर जहाँ चिमकंद मिसाल इन ही उत्साह से अगत अस तरक् कल भारत के वायदे के हासिल कर वंदी ए ही कर वर चव जय जवान जय किसान जय विज्ञान ए जय अनुसंधान प्यारा हम वतनी साथियों तमाके याद हों तो कुछ अरसो अगमें मन की बात में वो भारत में लगदड़ मेलन बाबत चर्चा कई हुई उन चटाभेटी जो ख्याल आयो जैमें मूँ मेलन सा वापस सा फोटो व्डींदा सकाफती वजरात इनके ध्यान में रखंदे मेला मूमेंट्स कॉन्टेंस जो इंतजाम कराया तवे जानी करे खुशी थींदी हज़ारे मा इन चटाभेटी में हिस्सों वरतो ए घन के इनाम पिण मिल कोलकाता के राजेश धर के चरक मेले में फुकड़न ए रिका विकड़नद के अलगा फोटो लाय इनाम मिलो है यो मेलो बंगाल के गोठन में काफ़ी मशहूर वाराणसी के होली के ज़ाहिर अनुपम सिंह के मेला पोर्ट्रेट्स जो इनाम मिलो अरुण कुमार नलमेला के कुलसाई दशहरे जे हिकु कशिश कंदड़ पहलू खे ॾेखारण लाइ इनाम मिलियो आहे साॻी तरह पंढरपुर जे भक्ति ॾेखारींदड़ फ़ोटो खे घणो पसंदि कयो वियो महाराष्ट्र जे श्री राहुल मोकिलियो आहे इन चटाभेटी में मेले में खाइण पीअण जे शयुनि जा फ़ोटो पिणु घणा ई मिलिया आहिनि पुरुलिया जे आलोक अविनाश खे इनामु मिलियो आहे हुन बंगाल जे ॻोठनि में हलंदड़ हिक मेले में खाधे पीते जो फ़ोटो शेयर कयो आहे भगोरिया मेले में औरतुन पारा कुल्फी जो आनंद फोटो लाए प्रणब बसाक इनाम उड़ा जे जे के इनाम लड़ा छत्तीसगढ़ के जगदलपुर के ओठ मेले में औरतुन पारा पकोड़ा खाने के फोटो लाए रोमिला के इनाम डनो दोस्तों मन की बात प्रोग्राम जरिए अज हर एक ओठ स्कूल ए पंचायत के अपील तो है लगातार इन्हीं तरह जो चटाभेटू कराईदा रहन अजक सोशल मीडिया की जबरदस्त ताकत है ऐं टेक्नोलॉजी ऐं मोबाइल घर घर पहुची विया आहिनि तव्हांजा मक़ामी त्योहार हुजनि या वरी प्रोडक्ट्स तिनि खे तव्हां ग्लोबल बणाए सघंदा आहियो साथ ॻोठु ॻोठ में लॻंदड़ मेलनि जा असां वटि अलॻि अलॻि तरहनि जे डांसेस जी पंहिंजी सकाफ़त आहे झारखंड ओडिशा ऐं बंगाल जे ट्राइबल इलाइक़नि में हिकु मशहूरु डांस आहे जंहिंखे छह नाले सां सॾियो वेंदो आहे पंद्रहीं खां सतरहीं नवंबर दरमयान एक भारत श्रेष्ठ भारत दौरान श्रीनगर में छह प्रोग्राम करायो वियो जेको सभिनी खे पसंदि आयो श्रीनगर जे नौजवाननि खे छह डांस जी ट्रेनिंग ॾियण लाइ हिकु वर्कशॉप करायो वियो साॻीअ तरह कुझु अर्सो अॻु में कठुआ ज़िले में बसौली त्योहारु करायो वियो इहो इलाइक़ो जम्मू खां हिक सौ पंजाह किलोमीटर दूर आहे इन्हीअ त्योहार में, में।, में मक़ामी कला लोक नृत्य ऐं रवायती रामलीला जो आयोजन दोस्तों भारतीय सकाफ़त जी सूह के सऊदी अरब में पण महसूस किया वो है महीने सऊदी अरब में संस्कृत उत्सव जो इंतजाम थे हो। ये प्रोग्रामों पा में अलग आए, जो, जो पूरो प्रोग्राम संस्कृत में हो गुफ्तगु संगीत ए डांस सब कुछ संस्कृत में ए इन में लोकल मान की पिण हिस्सेदारी रही है मुझे परिवार ज भी स्वच्छ भारत पूरे मुल्क जो प्यारो मौजो है ऐं मुंहिंजो त आहे ई जीअं ई मूंखे इन्हीअ सां वाबस्ता का ख़बर मिलंदी आहे त ज़ाहिर आहे उहा मन की बात में अची वेंदी आहे स्वच्छ भारत अभियानु साफ़ सफ़ाई ऐं अवामी हंधनि जे सफ़ाईअ बाबति आवाम जी सोच में मट सट आंदी आहे अॼु इहा क़ौमी जज़्बो थी चुकी आहे करोड़े देशवासियुनि जी ज़िंदगी थी वई आहे इन ई में अलॻि अलॻि हंधनि जे माण्हुनि ख़ासि करे नौजवाननि जे गॾियल हिसेदारी हिमथाईंदड़ रही आहे अड़ी एक तारीफ जोगी कार्रवाई सूरत शहर में डने में आई आए, आए। नौजवान की एक टोली प्रोजेक्ट सूरत शुरू किया मकसद हो सूरत शहर के एक मॉडल कर तैयार करको सफाई ए सस्टेनेबल डेवलपमेंट जो एक बेहतरीन मिसाल बणज सफाई संडे प्रोग्राम तहत पैरी सूरत शहर के अवामी हंधन ए दुमास बीच जी सफाई की जी। जी सफाई कई वही तापी नदी के किनारे की जी जान से सफाई कई वही ऐं ॾिसंदे ई ॾिसंदे इन्हीअ प्रोग्राम में पंजाह हज़ार खां बि वधीक माण्हू शामिलु थी विया माण्हुनि जो सहयोग मिलण सां टीम जो हौसलो वधी वियो ऐं कचिरो कठो करण जो कमु शुरू कयो वियो ऐं टीम लखे टन कचिरो दूर कयो आहे हक़ीक़ी सवत ते अहिड़ियूं कारवायूं ज़बरदस्त तब्दीली आणींदियूं आहिनि साथियो गुजरात मां हिकु ॿी ख़बर आई आहे कुझु अर्सो अॻु में उते अंबाजी में भादरवी पूनम मेलो लॻो जंहिं में पंजाह लख खां बि वधीक माण्हू आया इहो मेलो हर सालु लॻंदो आहे इन जी ॿी ख़ासि ॻाल्हि इहा आहे त मेले में आयल माण्हुनि गब्बर पहाड़ी जे हिक वॾे हिसे में साफ़ु सफ़ाई कई मंदरनि जे आसे पासे इलाइक़े खे साफ़ु रखण जो कमु तमामु ई घणो उत्साह ॾियारींदड़ आहे दोस्तो मां हमेशह ई चवंदो रहंदो आहियां त सफ़ाई जो कमु को जो कम जो हिक ॾींहुं या हिक हफ़्ते जो कमु कोन आहे पर इहो असांजे ज़िंदगी जो हिकु अटूट हिसो हुअणु घुरिजे असांजे आसे पासे अहिड़ा घणाई माण्हू आहिनि जिन पंहिंजी सॼी ज़िंदगी सफ़ाई में अर्पणु कई आहे तमिलनाडु जे कोयम्बटूर में रहंदड़ु लोगानाथ जो मिसाल बेमिसाल आहे नंढपण में ग़रीब ॿारनि जे फाटल कपिड़नि खे ॾिसी करे हुन अहिड़नि ॿारनि जे मदद करण जो वाइदो कयो ऐं पंहिंजे कमाई जो हिकु हिसो इन्हीअ में ख़र्चु करणु लॻो जॾहिं खेसि नाणे जी, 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 जी अणाठ थी त हुन टॉयलेट्स पिणु साफ़ कया आहिनि त जीअं ज़रूरतमंद ॿारनि खे मदद ॾेई सघिजे गुज़ल पंजवीहनि सालनि खां हू इन ई कम में रुधियलु आहे ऐं हेल ताईं हुन पंद्रहं सौ खां बि वधीक ॿारनि खे मदद ॾिनी आहे मां हिकु दफ़ो ॿीहर अहिड़ियुनि कारवायुनि जी साराह थो करियां मुल्क भर में हलंदड़ अहिड़ियूं कारवायूं न फ़क़ति असांजी हिमथ थियूं वधाइनि बल्कि कुझु नओं करण लाइ इंस्पिरेशन पिणु ॾियनि थियूं मुंहिंजे परिवार जा एकवी सदी जे ललकारनि में हिकु ॿी मुख्य ललकार आहे पाणी जी सुरक्षा इहो को नंढो कमु कोन आहे ऐं असांखे गॾजी करे कमु करणु घुर्जे तॾहिं कामियाबी मिलंदी इन जो मिसालु आहे देश जे हर ज़िले में तयारु अमृत तलाउ अमृत महोत्सव दौरान भारत में पंजहठि हज़ार खां बि अमृत तलाउ तयारु कया विया आहिनि त जीअं ईंदड़ पीढ़ीअ खे रसी सघे असांजी ज़िमेवारी आहे जिते अमृत तलाउ आहिनि तिन जी लगातार सार संभाल रखी वञे छो जो इहे पाणी खे बचाइण जा अहम ज़खीरा आहिनि साथियो पाणी खे बचाइण जी चर्चा में मूंखे गुजरात जे अमरेली में थियल जल उत्सव बाबति ॼाण मिली आहे गुजरात में सॼो सालु वहंदड़ नदियुनि जी अणाठ आहे तंहिं करे माण्हुनि जो दारो मदार बरसाति जे पाणीअ ते रहंदो आहे गुज़ियल वीहनि पंजुवीहनि सालनि खां वठी करे सरकार ऐं अवामी इदारनि जे भाईवारी सां हालतुनि में बदलाव आयो आहे तंहिं करे उते जल उत्सव मल्हायो वेंदो आहे जंहिंसां आवाम में तमामु घणी सुजाॻी आई आहे इन ई में वाटर स्पोर्ट्स खे वधार ॾिनो पियो वञे गॾो गॾु गड़ पाणी जे सुरक्षा बाबति पिणु चर्चा कई वेंदी आहे प्रोग्राम में माण्हुनि खे तरंगे वारो वाटर फाउंटेन तमामु घणो पसंदि आयो इन्हीअ जल उत्सव जो इंतिज़ामु सूरत में हीरनि जे वापारी साउजी भाई ढोलकिया जे फाउंडेशन करायो इन प्रोग्राम में शामिलु हर कंहिंखे मां वधाईंदो थो ॾियां ऐं पाणी खे बचाइण लाइ अहिड़ा कम कंदड़नि खे शुभकामिनाऊं थो ॾियां मुंहिंजे कुटुंब जा भातीओ अॼु दुनिया भर में स्किल डेवलपमेंट जे अहमियत खे क़बूलियो पियो वञे असां जॾहिं कंहिंखे स्किल सेखारींदा आहियूं त उपत जो हिकु ज़रियो मुयसरु कराईंदा आहियूं मालूम थियो आहे आंध्र प्रदेश जे श्रीकाकुलम में हिकु इदारो स्किल डेवलपमेंट जे खेत्र में गुज़िरियल चइनि ॾहाकनि खां वठी करे कमु करे रहियो इन नालो आहे बेलजीपुरम यूथ क्लब इन इदारे लगभग सत हज़ार औरतुनि खे ताक़तवर बणायो आहे ऐं हू पंहिंजे दम ते घणो कुझु कमु करे रहियूं आहिनि इन्हीअ इदारे मज़ूरी कंदड़ ॿारनि खे पिणु स्किल्स सेखारे खेनि मज़ूरी जे चकर मां आज़ा कयो आहे बेलिशपुरम यूथ क्लब किसाननि खे पिणु नयूं स्किल्स सेखारियूं आहिनि जंहिंसां कुर्मी ताक़तवर बणिया आहिनि सफ़ाई लाइ इन इदारे ॻोठनि में सुजाॻी आंदी आहे ऐं घणनि ई काकुसनि खे तयारु करण में इमदाद ॾिनी आहे मां स्किल डेवलपमेंट इदारे सां जुड़ियल सभिनी माण्हुनि खे वाधायूं थो ॾियां ऐं सदन तारीफ़ थो करियां अॼु देश जे हर हिक ॻोठ में स्किल डेवलपमेंट जी आवामी कार्यवायुनि जी ज़रूरत आहे दोस्तो जॾहिं कंहिं मक़सद लाइ गॾिजी कमु कयो वेंदो आहे त कामयाबी ऊची समझ जी मिलंदी आहे मां तव्हां लद्दाख जो हिकु मिसाल ॾींदुसि तव्हां खे लद्दाख जे पशमीना जी ॼाण ज़रूरु हूंदी लद्दाख जी पशमीना लुम्स ऑफ़ लद्दाख नाले सां आलम भर जे मार्केटनि में पहुची रही आहे इन्हीअ कम में पंद्रहनि ॻोठनि जूं चार सौ पंजाह खां बि वधीक औरतूं रुधलु आहिनि पहिरीं इहे शयूं उते ईंदड़ सैलानी ख़रीद कंदा हुआ पर हाणे डिजिटल भारत जे दौर में सदन शयूं देश विदेश जे बाज़ारनि में पहुची रहियूं आहिनि यानी असांजी लोकल हाणे ग्लोबल थी रही आहे ऐं इन ई सां औरतुनि जी कमाई पिणु वधी आहे साथीओ नारी शक्ति जी शोभ मुल्क़ जे हर हिक हिसे में मौजूदु आहे ज़रूरत आहे इन्हीअ खे आवाम आॾो आणण जी ऐं इन जो बहितरीनु ज़रियो आहे मन की बात तव्हां अहिड़ा मिसाल वधीक ऐं वधीक मूं सां शेयर कंदा त जीअं इन्हनि खे आवाम आॾो आंदो वञे मुंहिंजे कुटुंब जा भातीओ मन की बात में असां अहिड़ियुनि अवामी कारवायुनि बाबति चर्चा कंदा आहियूं जंहिंसां वॾियूं वॾियूं तब्दीलियूं आयूं आहिनि मन की बात घर घर में रेडियो खे के मशहूर कयो आहे माई गव ते उत्तर प्रदेश जे राम सिंह बोध जो खत मिलियो आहे हू घणनि ई ॾहाकनि खां वठी करे रेडियो के जमा करण जे कम में रुधियलु आहे संदसि चवणु है त मन की बात खां पोइ माण्हुनि जो संदसि जे रेडियो म्यूज़ियम में चाह वधी वियो आहे साॻी तरह मन की बात मां उत्साह हासिल करे अहमदाबाद वेझो तीरथ धाम हिकु एक्ज़ीबिशन लॻाई आहे जंहिंमें देश विदेश जा सौ खां बि एंटिक रेडियो रखिया विया आहिनि मन की बात जे सभिनी एपिसोड्स खे ॿुधी सघिजे थो अहिड़ा घणाई मिसाल आहिनि त कीअं न माण्हुनि मन की बात मां प्रेरणा हासिलु करे पहंजा कम शुरू कया आहिनि हिकु मिसाल आहे कर्नाटका जे चामराज नगर जे वर्षा जो जंहिं मन की बात मां इंस्प्रेशन हासिलु कंदे केले मां ऑर्गेनिक भाण तयारु करण जो कमु शुरू कयो वर्षा जी यह कार्यवाई ॿियनि माण्हुनि लाइ पिणु रोज़गार जा वज खणी आई है मुंहिंजे परिवार जा भातीओ सतावीह नवंबर ते कार्तिक पूर्णिमा जो त्यौहार आहे इन ॾींहं ते देव ॾियारी मल्हाई वेंदी आहे मुंहिंजी दिलि है त काशी जी देव ॾियारी वञी ॾिसां हिन भेरे काशी वञी त कोन सघंदुसि पर मन की बात ज़रिए बनारस वासियुनि खे शुभकामनाऊं मोकिले रहियो आहियां भेरे पिणु काशी जे घाटन ते लखे डिया ॿारिया वेंदा शानदार आरती थींदी थी लेज़र शो थींदो ऐं लखनि जे तइदाद में देश विदेश मां माण्हू देव ॾियारी जो आनंदु वठणु ईंदा दोस्तो पूर्णिमा ॾींहुं गुरुनानक देव जन गुरु जो प्रकाश उत्सव थींदो आहे गुरुनानक जो उपदेश न फ़क़ति भारत में पर दुनिया भर लाइ अॼु बि माना रखे थो असांखे सादिगी मिठ मोहबत ऐं ॿियनि जी मदद करण लाइ हिमथाए थो गुरु नानक देव जेका भक्ति भावना जी सिखिया ॾिनी है तंहिं ते असां जा सिख भार ए भेनरूं पूरी दुनिया भर में अमल करे रहिया है मां मन की बात ॿुधंदड़ के गुरु नानक देव जे प्रकाश उत्सव जूं वाधायूं थो ॾियां मुंहिंजे कुटुंब जा भाती मन की बात में बस अॼु एतिरो ही ॾिसंदे ई ॾिसंदे साल ॿ हज़ार टेवीह पूरो थियण वारो हर साल जीअं असां इहो ई सोचे रहिया आहियूं साल केतिरो न जल्दी गुज़री वियो